रामचंद्र की जय हो। बोले राघवेंद्र सरकार की जय हो। काबर बइठे हो चुपे चुपे खाली खाली? बजाओ ना एक बार जोरदार ताली। अइसे ताली नइ केहे हों मैया, प्रभु के भजन में ताली बजाए बर केहे हों। चलो एक बार जोरदार जयकारा लगाना है सबको, ले दोनों हाथ उठा के बोली राजा रामचंद्र की। खाल्हे पारा वाले मन कइसे करथो गा? इही मैया मन ह बजाही ताली ला अउ तुमन नइ बजाओ। चलो मैया मन चुप्पे रहो ना, एक बार जयकारा ला पिताजी मन से आना चाहिए। चलो भाई, पिता मन से भी निवेदन हे, मैं तुहर मन डहार हों, इकर मन डहार नइ हों। मोला यकीन हे कि तुहिच मन जीतहू। चलो निवेदन हे आप सबसे, दोनों हाथ उठा के, हाथ दे, खाल्हे पारा वाला मन से भी घलो निवेदन हे भाई। चलो बोलिए राजा रामचंद्र की। ये दई हरा दुहू का गा मोला गा। चलो एक बार सबसे सादर निवेदन हे, दोनों हाथ उठा के सब कोई मिलजुल के जयकारा लगाबो। का कहिथे कि जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं, कि जिन्हें लोग पसंद करते हैं वो संसद में बैठते हैं और जिन्हें प्रभु राम पसंद करते हैं वो सत्संग में बैठते हैं। तो देखो मैया, हमन कतना भाग्यशाली हरन जो प्रभु के भजन में, प्रभु के सत्संग में हमन ला सुने के, गुने के मौका मिले। तो बिल्कुल सादर निवेदन हे आप सबसे, दोनों हाथ उठा के जोरदार ताली की सेवा करो। राम नाम के नाम संगी जिनगी हवय बिताना। राम हाथ मा तोर हाथ हे, फिर काबर घबराना। जाना जाना हे ना यमराज के द्वार, सबला जाना हे ना। जोरदार ताली से हो जाओ, दोनों हाथ उठा के। खाल्हे पारा वाला मन से घलो निवेदन हे भाई, दोनों हाथ उठा के। राम नाम के नाम संगी जिनगी हवय बिताना। राम हाथ मा तोर हाथ हे, फिर काबर घबराना। राम नाम के नाम संगी जिनगी हवय बिताना। राम हाथ मा तोर हाथ हे, फिर काबर घबराना। जाना जाना हे ना यमराज पिता मन से पहली निवेदन हे, मैया मन एकदम चुप्पे रहो, बिल्कुल साथ मत दो। मैं दूं भाई, मैं साथ हूं तुहर मन। जोरदार ताली बजाना हे सब ला, सादर निवेदन हे, सब्बो पिताजी मन से निवेदन हे, बाहर के गाड़ी में बैठे तेकरो मन से भी निवेदन हे भाई। जे मन तरिया पार में बैठे हो, तेकरे मन से भी निवेदन हे, जोरदार ताली से वंदन करना हे। चलो एक बार जोरदार ताली बजाओ तो आप सब मन। पिता मन से निवेदन हे, मात्र पिता मन से। का करना हे सब कोई ला? दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली। लगे राम दरबार तभो ले लगत खाली खाली। अरे झूम करो जयकार, नइ आवे ये मौका अउ काली। नइ ते ऊपर वाला दिही गारी, नइ ते ऊपर वाला दिही गारी गा। हाथ खाल्हे पारा वाले मन के दीदी मन से घलो निवेदन हे। अइसे खंभा म टेके हे तेकरो मन से निवेदन हे, अउ खंभा म बइठे तानो, ए, नइ होना हे। अउ एक कन उठ के गिस अउ दूसरा बइठ घुचना या मोर जगह आके बइठ गे हस, नइ होना हे। सब झन से निवेदन हे भाई, जिन बिल्कुल जोरदार ताली के निवेदन हे सबसे, दोनों हाथ उठा के, एक बार दोनों हाथ उठाओ, सबसे सादर निवेदन हे। पिता मन से घलो निवेदन हे। सब कोई का करना हे? दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली, दे ताली भैया, दे ताली भैया, दे ताली, दे ताली दीदी, दे ताली दीदी, दे ताली। बोले राघवेंद्र सरकार की, उमापति महादेव जी की जय हो। मानस के श्रोता समाज, आज गोसाई जी महाराज बतावत हे, कथे कि भगवान भोलेनाथ माता पार्वती ल सुनावत हे। सुन तो वो पार्वती, आज मोर भगवान जो हे वो शबरी मैया के तीर में, कुटिया के तीर में पहुंचत हवे, जेकर रस्ता ला जोहत हे माता शबरी हा। और दिन रात भगवान के अगोरा करत हवे। ऋषि मतंग जो हे ओला शिष्या बना करके ओला एक ठन मंत्र दे दे रिहिस का कि तोर घर में जरूर एक दिन भगवान आही, तोर कुटिया में तोला दर्शन देबर। बस अतकिच कहि दे रिहिस भगवान ला आही कहिके। तो माता शबरी जो हे ओला अपन अचरा के छोर में गांठ बांध के रख ले रिहिस संगवारी हो। सही बात हे। काबर कि गाली ला हमन हा कोनो अब अगर गाली दे देथे तो ओला गांठ बांध देथन, है नहीं? वो गलत बात हे। कोनो अगर गाली दे दिस तो ओला गांठ बांध के रख लेथन, अउ का कथन कि एक न एक दिन तहूं ला कहूं, कर बदला लूहूं, अइसे कथन। लेकिन ये गाली ला गांठ बांध के रखना हमर मन बर मूर्खता हे, ये हमर मन के नाश करे के, पतन करे के वो बात आय। लेकिन अगर अच्छाई ला गांठ बांध के रखन, भगवान के नाम ला अगर याद करना हे, आज से हमला प्रभु के भक्ति करना हे, अइसे अगर हम विचार कर लेवन, तो विचार से ही का होथे कथे, विचार से ही भविष्य के निर्माण होथे कथे। जइसे जइसे सोचबे वइसने वइसने दिन आथे कथे। अब ते विचार करत हस, आज मोला कइसे लागत हे, बुखार लगे असन लागत हे, त जइसने सोचबे वइसने च होही, है ना? अउ होइच जथे, सही बात हे। जइसने सोचत रहिबे ना, आज मोला कुछ लागत हे, अउ हो सकथे मोला बुखार चढ़ही तइसे, तो सही बात हे संगवारी हो, विचार से ही ये जो हे हमर शरीर में वो भाव आ जथे। एकरे सेती कथे कि अच्छा अच्छा विचार करो, अच्छा अच्छा सोचो। और कथे कि गायत्री परिवार वाले मन ह विचार का क्रांति अभियान सफल हो, सफल हो कहिके नारा लगाथे। काबर कि विचार से ही जीवन और भविष्य के निर्माण होथे संतो। तो आवन माता सबरी जैसे विचार से विचारधारा बना करके कि मोर घर जरूर एक दिन राम आही, यही ला बांध लेवन गांठ ना तो सच में हमरो घर राम आही। कथे माता सबरी हा भगवान ला आही कहिके मोला कहे हवे मोर गुरुदेव हा। त ओ पूछे रहिसे, आही कहिके कथस गुरुदेव, त कइसन रही ओहा? मैं कइसे ओला पहचानहूँ? ओकर पहचान मैं कइसे करहूँ? काबर के मैं तो जाना नहीं, काबर के मैं हा ओला पहचानो नहीं, तो कइसे जानहूँ? तो ऋषि मतंग कहे हवे का कि सरसिज लोचन बाहु विशाला, अरे जटा मुकुट सिर उर वनमाला। हे सबरी, तोर घर में जब आही ना तोर कुटिया में, तो भगवान के स्वरूप कइसे रही? ओकर जो हे नेत्र ह कमल के समान रही, विशाल भुजा वाले रही, गला में वन के माला और बाल के जटा से मुकुट बनाए रही, वनवासी के वेश धारण करे रही, हाथ में सुघर धनुष और बाण लेकर के परमात्मा तोला दर्शन देबर आही। वो सबरी, इही बात ल ते ध्यान से सुन लेबे, तभे तोला भगवान मिलही। माता सबरी याद करथे संतो कि अब भगवान के आए के बेरा हो गे हवे। कहाँ? माता सबरी के कुटिया में। जैसे ही माता सबरी रोज की तरह अंगना ला बुहारत रहे और बुहार करके सुघर से फूल के बिछौना बिछाए, काबर के मोर प्रभु आही तो ओकर पाँव में कांटा झन गड़े, कोनो कर कंकड़ पत्थर झन गड़े, मोर प्रभु ला कोनो दुख मत होए। ऐसे आज माता सबरी जो हे रोज के काम करे। एकरे सेती कथे, सुत उठ के महिला मन के काम हे झाड़ू लगाना। काबर? काबर कथे कि भगवान हा साफ सुथरा घर में आना पसंद करथे। इही पाय के कथे, हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। हमन ह जब तक के अंगना दुहारी ला साफ नइ करबो, ये महिला मन के काम हे संगवारी। घर के साफ सुथरा से ही लक्ष्मी के आवागमन होथे कथे। लक्ष्मी माता जो हे घर में प्रवेश करथे कथे। सबेरे और शाम हमर महतारी मन के काम हे अंगना दुआरी ला बहारना, जाला ला साफ करना, यही धन और लक्ष्मी के आय के ये रस्ता ए कथे संगवारी हो। आज माता सबरी जो हे इही पाय के रोज मोर भगवान आही, न जाने कब आ जाही, कतिक बेर आ जाही, तेकर कोनो ठिकाना नइ हे। रोज रोज भगवान के अगोरा ला करत रहय, कहत रहय कि हे प्रभु, मोला कब दर्शन देबे, हे परमात्मा, मोला कब दर्शन देबे तेहा। कथे ना कि भक्त के पुकार ला भगवान जो हे भले सुनथे देर से, लेकिन प्रभु जो के घर में अंधेर नइ हे, है ना? परमात्मा के घर में अंधेर नइ हे, देर भले ही, लेकिन अंधेर नइ हे प्रभु के घर में। कभी ना कभी परमात्मा कोई ना कोई प्रकार से, कोई ना कोई माध्यम बना करके प्रभु जो हे आ जाथे। आज माता सबरी के कुटिया में पहुंचने वाला हे, तो दुरिहा ले माता सबरी देख परिस। का देखत हे माता सबरी हा? दू झन रहय और दोनों झन के रूप हे बड़ा वनवासी रूप हवे, गेरुआ वस्त्र पहने हे और पीताम्बर जो हे कमर में कसे बंधे हुए हे। धनुष बाण लेकर के भगवान जो हे आवत हे, दोनों राम और लखन जी महाराज भगवान आवत हे माता सबरी ला दर्शन दे बर संगवारी हो। माता सबरी दुरिहा ले देख करके भागत गिस और भागते हुए जा करके दुरिहा ले भगवान के दंडवत प्रणाम करत हे संतो। बड़े खुशी के साथ में आज मैया भारी खुश हे और खुश के साथ में भगवान के दंडवत प्रणाम करत हे। अब दंडवत काला कहत हे, है ना? दंडवत एला कथे संगवारी हो। आज के जमाना में नइ जानन, कइसन पाँव पड़थन। पहले के मन तो एक कन झुक के पाँव परन, निहर के दोनों हाथ ला जोड़ के ओकर पाँव ला छू के पाँव परन। लेकिन अब के आधुनिक युग के लइका मन फैशन के जमाना में का करथे, गोड़ ह नइ छुआय, न माड़ी ह नइ छुआय, छुअत रही अगर तो आधा धुरिया ले जाही अउ कहाँ जाथे हाथ ह, छाती में घलोक नइ लगे। आधा धुरिया ले ओकरो नइ छुआय, न अपनो हृदय नइ छुआय। अइसन हे आज के जमाना के पाँव परई। लेकिन पुराना जमाना के पाँव परई रहे, दंडवत प्रणाम घुलंड के पाँव परे, तब भगवान जो हे, आज माता सबरी घुलंड के पाँव परिस महतारी हो। भगवान भक्त के ऊपर प्रसन्न हो करके भाव से बड़ा माता सबरी ला उठा लेथे और अपन चरण में लेकर के माता सबरी ला आशीर्वाद देवत हे और प्रेम में मगन हो करके माता सबरी भगवान के दर्शन करत हे संगवारी हो। कथे कि प्रेम मगन मुख वचन आवा, प्रेम मगन मुख वचन आवा, पुनि पुनि पद सरोज सिर नावा, पुनि पुनि पद सरोज सिर नावा। प्रेम में मगन होगे हवे कोन हा? माता सबरी हा। बड़े ही आनंद हे, काबर कि बहुत दिन के इंतजार करत रिहिस। अब देखो, विवाह के दिन से निकले रिहिस, विवाह की उम्र होथे का? 18 या 21, अब तो 21 साल होगे हे। पुराना जमाना में तो 15 साल में बिहाव कर दे, करे कि नइ करे दाई? तहू मन आए हो एक आध झन दाई मन 15 साल में, है ना? हम तो 18 साल में आहन। तो आघू जमाना में 18 साल में बिहाव करे, अउ वही 18 साल के उमर ला देखो, आज माता सबरी जो हे बुढ़ा गे हे, लाठी ला धर करके चलत हावे। माता सबरी ओतना दिन के इंतजार में आज भगवान ओला दर्शन देवत हो। कठिन तपस्या के साथ में, कठिन तपस्या के बाद में आज भगवान जो हे भक्त ला दर्शन देबर आवत हे। माता सबरी देख करके भगवान के मुंह ला देखत हे, बार बार ओकर मुंह ला देखत हे। बार बार मुंह ला काबर देखत हे कि हे भगवान, मोला बड़ तरसाएस, हे भगवान, मोला बड़ तरसाए, काबर मैं तोर मुंह ला देखे बर तरस गे रेहेंव प्रभु, कब आही कहिके मैं रोज तोर दर्शन के अगोरा करत रहंव। आजे आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, मोर घरे राम जरूर आही, मोर घरे राम जरूर आही। आज आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, मोर घरे राम जरूर आही। आही, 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 मोर घरे राम जरूर आही। माता सबरी रोज इंतजार करे कि आज आ जतिस, काले आ जतिस। होथे ना दाई हो, कोनो सगा के, कोनो बेटी के अगर अगोरा करत रहिबे ना, अउ बेटी कोई फोन में कहि देही कि माँ, मैं आज आने वाला हूँ, तो दिन भर के रस्ता ला देखत रथन, कतिक बेर बस आही, कतिक बेर गाड़ी वाले आही, तो गाड़ी ला झांक के देखथन, है ना? तो इंतजार के घड़ी बड़ा लंबा होथे कथे, और जब वो घड़ी आ जाथे तो बड़ा मीठा होथे कथे संतो। आज वो लंबा घड़ी माता सबरी के लिए मीठा होगे। भगवान राम जो हे आकर के परमात्मा हा सबरी मैया ला दर्शन दिस, तो देख करके प्रेम में मगन हो करके माँ के मुंह से कुछ बोलत नहीं, वाणी नहीं निकलत हे, शब्द नहीं आवत हे। काबर कि का कहूँ मैं भगवान ला, कइसे एकर स्तुति करौं, का कहि के बखान करौं कि सादर जल ले चरण पखारे, अरे पुनि सुंदर आसन बैठारे। आज माता सबरी जो हे भगवान ला बार बार देख रिहिस अउ देख करके पहुना आहे मोर घर में, मोर घर में आज मोर भगवान आहे, तो पहुना के आदर सत्कार करना ही हमर ये देश के कर्तव्य हे। कथन ना, अतिथि देवो भव, है ना? अतिथि जो हे, मेहमान जो हे, का हे? हमर मन बर भगवान हे संगवारी हो। एकरे सेती कोनो रहय, अनजान रहय कि जानकार रहय, अगर आगे ना पूछत पूछत भूल करके भी तोर घर में आगे, कोन हो वो, मैं सगा आवत हों कहिके, तो एक लोटा पानी जरूर देहू। काबर कि न जाने भगवान कोई वही रूप में आगे ता, है ना? तो परमात्मा कहीं ना कहीं कोई ला अगर दर्शन देना होही तो कोई भी रूप बना करके आ सकथे। तो आज पहुना आहे मोर घर में कहिके माता सबरी जो हे बड़ा मगन हो करके परमात्मा के पाँव ला धोवत हवे और धो करके सुग्घर से आसन बैठारत हे। वो भी कैसन आसन? अब जंगल में हवे माता सबरी हा, अउ ओकर घर में कोई सोफा सेट थोड़ी रही, रही का दाई? अभी ता सोफा सेट, ओकर घर में का रिहिस हे? विही तिनका के बनाए हुए टूटहा फूटहा चटाई, जेला अपन चिरहा फटहा साड़ी ला पहिरे रहय, विही साड़ी के आंचल में पोंछ करके भगवान ला बइठारत हे संगवारी। देखो, भगवान और भक्त के भाव में, प्रेम में कतना मगन हे परमात्मा हा, और भक्त भी मगन हे। काबर? एक दूसरा के प्रेम में जब मिलत हावे ना, तो दोनों के हृदय जो हे गदगद हे। भगवान जब भक्त से मिलथे तो प्रेम में आकर्षित हो जाथे, प्रेम में बंध जाथे। आज माता सबरी के भाव और श्रद्धा ला देख करके भगवान जो टूटहा चटाई में बइठत हावे, और जैसे ही बइठिस तो माता सबरी का करत हे, ओला कुछु नाश्ता देना हे। भगवान ओतना दूर ले आहे, पहुना ओतना दूरिहा ले आहे, भुखाए होही, मोर भगवान हा कहीं कुछु नाश्ता ला ला के दे देथों। तो ओकर घर में का हवे संगवारी हो? कंद मूल फल सुरस अति, और दिए राम कहु आनी, प्रेम सहित प्रभु खाए, अरे बारंबार बखानी। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। माता सबरी रोज के तरह वो भी रोज फूल ला बिछाए रस्ता में और कांदा कुसा ला बोर ला लान के रखे रहय। आज वइसने भी रिहिस। माता सबरी अपन घर में लान के रखे रहय, भगवान मोर आही तो एला खवाहूं, भूखा प्यासा आही, मोर भगवान के पेट भर जाही कहिके कांदा कुसा ला भीतरी डहान ले लानिस अउ बोर ला घलोक लाने रहय। और भगवान के आघू में बइठ गे और भगवान ला खवावत रहय। जइसे ही भगवान एक ठन बोइर ला धरिस तो माता सबरी कथे, रहा ले ले भगवान, मैं चीख ले लंव, काबर कि अगर ये कड़हा रही त तोला अच्छा नइ लगही, करू रही या खट्टा रही त तोला बुरा लगही, एकर सेती मैं चीख लेथों, तोला मीठा मीठा ही बोइर खवाहूं भगवान। अइसे कहिके माता सबरी जो हे भगवान हा धरत रहय ओला एकर रोक लिस और रोक करके सबरी जो हे ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी और भक्ति में रस हो करके माँ सबरी जो हे भगवान ला खिलाए बर पहिली बोइर ला चिखिस संगवारी। बोइर ला चाब के देखथे तो एक ठन कड़हा रहय, ओला फेंक दिस। दूसरा ला चाब के देखिस तो खट्टा रहय, वहू ला फेंक दिस। तीसरा ला खाइस तो बड़ा मीठा भगवान के हाथ में देथे और कथे कि ले प्रभु, एला खा ले, बड़ मीठा हे, तोला बड़ सुहाही। भगवान चाव से प्रेम के साथ में माता सबरी के जूठा बोइर ला खावत हे संगवारी हो। काबर? प्रेम के साथ में, भाव के साथ में श्रद्धा हे और भक्ति हे। एकरे सेती कथे, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान। भाव नहीं तो कुछ भी नहीं, भाव नहीं तो कुछ भी नहीं, लाख करो गुणगान, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान, भाव के भूखे हैं भगवान। आज माता सबरी के प्रेम भरे जूठा बोइर ल भगवान जो हे भाव के साथ में खावत हे संगवारी हो, और खा खा करके बार बार परमात्मा जो हे सबरी के प्रशंसा करत हे, कहत हे कि वाह सबरी, तोर बोइर बड़ा सुघर हे, बड़ा मिठास हे वो, और संगे संग तोर भक्ति में बड़ा प्रेम हवे। आज मैं धन्य हो गेंव। देख, भक्त जो हे भगवान के बोइर ला, भक्त के जूठा से भगवान भी आज धन्य होवत हे। आज भगवान कथे सबरी ला बार बार ओकर प्रशंसा करत हे और प्रशंसा करके माता सबरी ला धन्यवाद देवत हे संगवारी हो। तो आवन छोटे से भजन, फिर आगे कथा प्रसंग की ओर चलबो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोले राघवेंद्र सरकार की जय हो। हाय वो, हाय ना, रघुराई नहीं तो आए। राघवेंद्र सरकार की जय हो। मानस के श्रोता समाज, आज माता सबरी जो हे प्रेम के साथ में भगवान ला जूठा बोइर खवावत हवे संगवारी, जेला भगवान भाव के साथ में परमात्मा राम जो हे खावत हवे। और कथे गोस्वामी तुलसीदास महाराज, पानी चोरी आगे भय ठाड़ी, अरे प्रभु बिलोकि प्रीति अति बाढ़ी, केहि विधि स्तुति करौं तुम्हारी, अरे अधम जात मैं जड़मति भारी। संतो, माता सबरी जो हे भगवान ला भोग लगा करके, परमात्मा ला अपन बोइर कांदा कुसा ला खवा करके, हाथ ला जोड़ करके खड़े हावे और कहत हावे कि हे प्रभु, मैं तोर कइसे वंदना करौं, तोर कइसे भाव भजन करौं, काबर कि मैं तो कुछु जानौं नहीं, मैं नारी आंव और नारी में सबले अधम जाति के आंव। भील जाति ला सबसे नीच जाति कथे भगवान। मैं कइसे ढंग के, मोर पास ज्ञान नहीं हे, भक्ति नहीं हे, तोला का कहिके तोर नाम ला लेके पुकार करौं प्रभु। काबर कि तोर तो नाम अनेक हे और तोर कथा भी अनंत हे, तोर महिमा भी महान हे प्रभु। मैं का कहिके तोर बखान करौं प्रभु। एकरे सेती भगवान के कथे ना कि सही में परमात्मा के हजार शेष वाले, हजार फण वाले शेष भी ओकर बखान नहीं कर सके। तो आज माता सबरी कथे कि हे प्रभु, मैं का कहिके तोर वंदना और स्तुति करौं, जेला पुराण मन हा नेति नेति कहिके जेकर बखान करथे, आज वो परमात्मा मोर घर में आए हवय। बारंबार हाथ जोड़ करके खड़े होके माता सबरी जो हे वंदना करत हे और कहत हे कि मैं कइसे करौं प्रभु। तो भगवान सुन करके मुस्कुरा करके कथे, आज सबरी मोर बात एक ठन ध्यान से सुनबे। काबर कि मैं हा ये संसार में, दुनिया में मैं काकरो से कोई नाता रिश्ता का से मानथों, केवल भक्ति के ही नाता ला मानथों। न मैं हा काकरो कर अधिक धनवान हे, काकरो कुटुंब कबीला बड़ा बलवान हे, काकरो गुण और चतुराई हे, कोनो हा ए संसार में बड़ा महान हे, लेकिन ओकर हृदय में मोर प्रति भक्ति नहीं हे ना, तो ओकर से मैं रिश्ता नहीं जोड़ंव। सही में संतो, भगवान जो हे भक्ति के ही नाता ला मानथे, चाहे वो कोई भी जीव रहे। अब देखो, कोई भी जीव रहे, कतको जीव जटायु ला देखो, जे एक पक्षी हे, चिड़िया आय, ओकर हृदय में भगवान के प्रति कतना भक्ति रिहिस, जेला भगवान स्वयं अपन पिता की तरह ओला मुखाग्नि दे करके ओकर दाह संस्कार करके ओला अपन परम धाम में भेजिस संतो। केवट भैया ला देखो, जेन हा ओकर चरण ला पखार करके अपन डोंगा में बइठारिस, ओला तार दिस। गणिका ला देखो, जेन हा कतका भक्ति नइ जाने रिहिस, ओला तार दिस। तेकरे सेती आज भगवान ला का कहत हे कि हे प्रभु, ते सबला तारे हस, महू ला तार लेबे, मैं कुछो नइ जानव। कथे, तारा है सारा जमाना, प्रभु हमको भी तारो। तारा है सारा जमाना, प्रभु हमको भी तारो। तारा है सारा जमाना, प्रभु हमको भी तारो। हमको भी तारो प्रभु, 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 हमको भी तारो। तारा है सारा जमाना, प्रभु हमको भी तारो। तारा है सारा जमाना, प्रभु हमको भी तारो। तारा है सारा जमाना, प्रभु हमको भी तारो। आज माता सबरी हाथ जोड़ करके कथे कि प्रभु महू ला तार लेबे, तो भगवान राम कथे कि हे भामिनी, हे सबरी, मैं तो भक्ति के रिश्ता ला मानथंव, अउ तैं कहत हस कि तोर कर कोई भक्ति नइ हे कहिके, त तेहा सुन, चेत लगा के सुनबे, सावधान होके सुनबे, का कि मैं हा तोला एक कथा बतावत हों, नवधा भक्ति के ज्ञान बतावत हों। भगवान संगवारी हो, जेन प्रकार से महाभारत के युद्ध में भगवान कृष्ण कन्हैया हा अर्जुन ला गीता सार सुनाथे अपन मुख से, वइसने आज भगवान राम जी हा माता सबरी ला नवधा भक्ति बतावत हे संगवारी हो। कहत हे का कि नवधा भगति कहौं तोहि पाही, अरे सावधान सुन धरु मन माही। प्रथम भगति संतन कर संगा, अरे दूसर रति मम कथा प्रसंगा। संतो, आज भगवान जो हे माता सबरी ला कथे कि चेत लगा के सुनबे वो सबरी, मैं तो बतावत हों ते बात ला, अउ नौ ठन भक्ति बताहूँ ते ध्यान से सुनबे। तो कहत हे कि प्रथम भगति संतन कर संगा, नवधा भक्ति में पहला भक्ति बताए ला चालू करिस, कथे कि पहला भक्ति मोर ओ हरे वो सबरी का कि जेन हा भक्ति सत्संग में जा करके करथे। सत्संग, अब देखो यहाँ पर संत समाज बइठे हे, इही ला सत्संग कथे, जहाँ राम के चर्चा होवत हे, जहाँ परमात्मा के चर्चा होवत हे, अइसे बइठ करके भगवान के गुणानुवाद होवत हे, भजन कीर्तन होवत हे, इही ला सत्संग कथे संतो। आज गोस्वामी महाराज जी कहावत हे कि भगवान माता सबरी ला पहली भक्ति बताइस कि प्रथम भगति संतन कर संगा, जेन हा संत मन के संगति करथे, अउ संत मन के संगति करे से का फल मिलथे? संत मन के संगति से बहुत फायदा हे संगवारी हो, कि जेन हा संत मन के साथ में संगति करिस, ओह सब बुराई से बच जाथे अउ भगवान ला प्राप्त कर लेथे। ये हे सत्संग के महत्व, ये हे सत्संग के ओकर प्रत्यक्ष प्रमाण। तो यही ला बतावत हे कि सत्संग करना अउ संत मन के संग में करके जेन हा भगवान के नाम ल लेथे, वो हरे मोर पहला भक्ति। अउ दूसरा भक्ति का हरे कि जेन मोर गुण समूह ला, जइसे भजन हे, भगवान के अनेकों गुण हे, ओकर बखान करथे, भजन कीर्तन होथे, कहीं पर परमात्मा के कथा सार होथे, एला प्रेम से सुनना मोर दूसरा भक्ति हे। अइसे आज भगवान राम जो हे अपन श्रीमुख से माता सबरी ला ये दू ठन भक्ति बताइस। अउ आगे भक्ति का कहत हे, गुरुपद पंकज सेवा, तीसर भगति अमान, चौथी भगति मम गुण गने, अउ करहि कपट तजि गान। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। भगवान राम माता सबरी ला दू ठन भक्ति बताइस अउ आगे भक्ति बताथे कि गुरुपद पंकज सेवा। हे सबरी, अहंकार ला छोड़ करके, अहंकार, घमंड, एला छोड़ करके, मैं ला छोड़ करके, जेन हा गुरु के चरण कमल के सेवा करथे, ओ हरे मोर तीसरा भक्ति। सही में संगवारी हो, ये मैं रूपी राक्षस, अहंकार रूपी राक्षस आज कलयुग में पैदा ले ले हवे। पहिली के राक्षस मन के कैसा रहिसे, सतयुग में चार अक्षर के राक्षस रहिस। कोन? हिरण्यकश्यप, जेकर चार ठन अक्षर रहिस। और त्रेता युग में एकदम एक ठन कम हो गे ओकर शब्द ह। कोन? रावण। तीन ठन हो गे ना। और द्वापर में इस तब एक ठन राक्षस कोन होइस? कंस, जेकर दू ठन शब्द रहिस। वो बहुत बड़े अहंकारी राक्षस ये तीनों मन ह। और अभी कलयुग के महान राक्षस कोन आय? कोन आय दीदी? भैया मन से निवेदन हे, कोन आय? मैं रूपी राक्षस, जेला अहंकार के कथे। हमन कथन ना, एला मैं करेंव, ए मोरे, ए मोरे, सब धन दौलत मोरे, ए सब ला मैं कमाहूं, ऐसे कथन। ये मैं रूपी राक्षस जे हे सबला नाश की ओर ले जावत हे, पतन की ओर ले जावत हे, जेला हम हा मोर, मोर, मैं, मैं कहि कहि के हम दिन रात अपन समय ला गंवावत हन संगवारी हो। आज भगवान कथे कि इही अहंकार ला छोड़ के जेन अपन गुरु के सेवा ला करथे ना, ओ हरे मोर तीसरा भक्ति। और चौथा भक्ति हे का कि छल, कपट, ईर्ष्या, द्वेष, एक दूसरा के, पड़ोसी के साथ में हम जलन करथन। पड़ोसी अगर कोनो बहुत बड़े गाड़ी ले दिस ना, कोनो ट्रैक्टर ले दिस, त हमन का करथन, कोन जनी तई हमूच मन तो कमाथन रोज के, लेकिन हमर मन घर अतका पैसा नहीं आए, और पता नहीं यहू इसनेच कमाथे, कहाँ से ट्रैक्टर ले डरिस, है ना? ये हमन पड़ोसी एक दूसरा के जलन में मरत रथन, दूसरा के बढ़त ला नहीं देख सकन संगवारी हो, काबर के नैना जो बड़ा पापी हे कथे। ये नैना जो हे बड़ा पापी हे, जे काकरो बढ़त ला नहीं देख सके ना, काकरो अच्छा ला देख नहीं सके। एकरे सेती आज गोस्वामी जी महाराज कहत हे कि छल कपट ईर्ष्या द्वेष ला छोड़ करके जेन हा अपन भगवान श्री हरि के गुण के गान करथे, ओकर प्रशंसा करथे, परमात्मा के भजन कीर्तन करथे, यही हरे सार। ऐसे कहि के आज भगवान राम जो हे माता सबरी ला चार ठन भक्ति बताइस संगवारी हो। तो आवन आगे भक्ति सुने के पहली भगवान के प्यारा सा भजन करन, काबर कि भजन से होथे का जीवन के भ से जो हे भविष्य और ज से जीवन और न से निर्माण कथे संगी। आज भविष्य के निर्माण जो हे भजन से ही हो जाथे। काबर के ए दुनिया में आज बड़े-बड़े हर जगह गीता, भागवत, महापुराण, शिव महापुराण होवत हे। काबर ये हम हा भुला गे हवन अपन भगवान ला, सनातन धर्म ला भुला गे हवन और कहाँ एती ओती अलग-अलग पंथ में जावत हवन ना, एकरे सेती हमन ला जगाए के प्रयास करत हवे। तो आवो भगवान के भजन करन। आप सबो से सादर विनती है, निवेदन है कि भगवान ला कभी झन भुलाहू, रोज दिया अगरबत्ती जलाहू और भगवान ला रोज नमन करहू। खाए के पहली और सूते के पहली भगवान के नाम ला लेहू संगवारी हो, तभे जीवन के कल्याण है। आवो भजन करन, बोल सियावर रामचंद्र की जय हो। पीला बत्ती बर गे, काबर देखत नहीं रही। आप मन ला बतावत बतावत ऐसे डूब गे रहेंव भक्ति में, महू जैसे सबरी मैया डूब गे रहिस तैसे, है ना? तो पीला बत्ती जल गे हवे, और पीला हा संकेत का है? पीला संकेत का है? जीवन में घलो पीलापन संकेत देथे। अब बाल पक जथे तन भगवान कथे, अब सावधान हो जा, संभल जा जीव, अब ज्यादा दिन के संगवारी नहीं हस, पीला पीला हो गे हवे शरीर हा, अउ पाक गे हे तोर बाल हा, अब तो भजन कर ले। तो ये पीला के संगवारी हे हमन ला चेतावत हवे कि एक भजन करो तभे जीवन के कल्याण हे। तो आवन भजन के बाद हमन हा इही मेर आप सब से विदा लेबो। संतो बोल सियावर रामचंद्र की जय हो। बोले राघवेंद्र सरकार की जय हो। मैया, आखिरी भजन त चल देबो। आखिरी भजन में एक कन चरस चरस ताली बजाहू त अच्छा लागथे। पिता मन एक कन हे, लेकिन तुही मन जोर मारहू। खाल्हे पारा वाले मन घलो साथ दो, ये ऊपर वाले मन साथ देथे। निवेदन है आप सबसे, बिल्कुल जोरदार जयकारा लगाना। जय जय श्री राम। आप मन से आवाज आना चाहिए और मंडली से नहीं। चलो एक बार जोरदार जयकारा लगाना। जय जय श्री राम। लेते जाना रे। कहाँ जाबो? ये जीवन रूपी भवसागर से हमला जाना है, तो जाते जाते का कहना है सबको ना? लेते जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे प्रभु का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे प्रभु का नाम प्यारा प्यारा। प्यारा प्यारा मीठा मीठा लेते जाना रे, मीठा मीठा प्यारा प्यारा लेते जाना रे, प्यारा प्यारा मीठा मीठा लेते जाना रे, मीठा मीठा प्यारा प्यारा लेते जाना रे, लेते जाना रे। लेते जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे प्रभु का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा। गीता मंत्र वाले लोग नहीं, सब खाली खाली बैठे हो। राम नाम की लूट मची है, लूट सके तो लूट। लूट मची है, लूट सके तो लूट। अंतकाल पछताएगा जब प्राण जाएगी छूट। अंतकाल पछताएगा जब प्राण जाएगी छूट। राम नाम की लूट मची है, लूट सके तो लूट। अंतकाल पछताएगा जब प्राण जाएगी छूट। लेते जाना रे। भैया मन से निवेदन है, आप मन ला अब्बड़ कहि रहे होगा, लेकिन ताली नहीं बजाओ। अब अगर आप मन ताली नहीं बजाओ ना, आप मन के चप्पल चोरी हो जाही। मैं नहीं जानों भाई, कोन कोन अपन अपन चप्पल से मया है। हमन ला हे, हमन लुका के हन भाई। चलो, निवेदन है आप सबसे, बिल्कुल दोनों हाथ उठा के, दोनों हाथ उठा के क्या करना है? लेते जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे प्रभु का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे हरि का नाम प्यारा प्यारा, लेते जाना रे प्रभु का नाम प्यारा प्यारा। अउ का कहना सबसे पहला? काली कमली वाला, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। हाँ, काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। वो मेरा यार है, मेरा दिलदार है। वो मेरा यार है, मेरा दिलदार है। ओए, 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 काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। हाँ, काली कमली वाला मेरा यार है, यार है। मेरे मन का मोहन तो दिलदार है। अउ काली महाशिवरात्रि हरे। कहिथे कि महाशिवरात्रि के दिन हमर प्रभु शिव शंकर जी ह माता पार्वती जी ला लाए बर गे रहिस। त चलो चलथन कहाँ? हिमाचल। कहाँ? बरतिया। चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया। चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया शिव भोला के, बरतिया। गला में सरपत के माला लगाए हे, ओ, के अब हमन जात हन। सादर विदाई आप सबसे। हम तो जाते अपने धाम, सबको राम राम राम। हम तो जाते अपने धाम, सबको राम राम राम। हम तो जाते अपने धाम, सबको राम राम राम। सबको राम राम राम, सीता राम राम राम। सबको राम राम राम, सीता राम राम राम। हम तो जाते अपने धाम, सबको राम राम राम। हम तो जाते अपने धाम, सबको राम राम राम। सबको राम राम राम, सबको राम राम राम, सबको राम राम राम, सबको राम राम राम। हम तो जाते अपने धाम, सबको राम।